देखंतु आज आम सिस्टम रे यूट्यूब ऑन करचे। देखंतु कौन हो ना साउंड किसी शुभा जाऊनी शुभा जाऊँगी। देखंतु मु साउंड पूरा हाई करछि तापर भी आपन को किसी शुभा जाऊनी। जदि आपन को एपरी प्रॉब्लम होछि तो आपन कोन करिवे। देखंतु हमर कोठी काम होबो। देखंतु एठी मु साउंड हाई करछि स्लो हाई तथापि नो साउंड नो रिजल्ट। तो कौन करवा स्टार्ट बटन कंट्रोल पैनल देन देखिए आपनकर गोटे साउंड व्हील थिबो। साउंड क्लिक करिवे। देखो आपन स्पीकर गोटे अच्छी तो आपन कौन तार लेफ्ट राइट क्लिक करिवे प्रॉपर्टीज। देखो आपन को पूरा तल को आसवे डिवाइस यूजेस वो लिखाई थो सेठी देखो लिखाई डू नॉट यूज द डिवाइस डिसेबल। आपन कौन करिवे ना यूज दिस डिवाइस एबल करिवे देन ओके करिवे। देखो राइट साउंड ठीक अच्छे ओके। एबे देखंतु देखले आज कितनी शांति है। Like, share and subscribe our channel and hit the bell icon to get the notification of our latest video.